जय सेवालाल, तम देखरे छो 7 टीवी गोर बंजारा, म तमार जादव सीनू नायक। आजर ताजा खबर केर आंग मुस्लिम सहोदरलु, मुस्लिम फ्रेंड्स उंदेन सेन रमजान शुभाकांक्षलु, रमजानेर शुभेच्छा। एर साथोसाथ अक्षय तृतीया एर भी शुभाकांक्षलु। अक्षय तृतीयार दाड़ जकोणीन घणे मनक्या काई करच करन कतो कोरी कारेमा सोनो लेलच। तो देखो मार भाई भियावो, ई सोनो लेताणीन घरेमा रकाड़ेर कोन, नहीं तो सोनो लेन गळेम घालेर कतो जत घालू करच से मोत्तम सोनो। तो आज घणे मनक्या सोनो लेवाळ वेत्ते, पण इना प्रेजेंट तो लॉकडाउन छ। तो ये लॉकडाउन टाइम पर परबाती 6 बजेती लेताणीन 10 बजे लगा, ओनली 4 घंटा। खाली 4 घंटार माई अबे काई सोनो लक, चांदी लक, काई लक। तो प्रेजेंट सिचुएशन इदे हनु छ, तेलंगाणामा पूरा लॉकडाउन, महाराष्ट्रमा लॉकडाउन हेती थोड़सेक दाड़, अजी फरन अजी लॉकडाउन बढ़ाना के ई मीना एंडिंगे लगा। महाराष्ट्र कतो महाराष्ट्र कोनी, कर्नाटका रेद, तमिलनाडु रेद, ओरिसा रेद, आसाम रेद, राजस्थान, पंजाबे साम, दिल्ली साम, मध्य प्रदेश, या तो आपण बगले माई अजी तमिलनाडु माई रेद, केरला से ये मेन मेन स्टेटेर माई मात्रम पूरा लॉकडाउन छ। अन वजह काई छ करन कतो कोरोना केस से बढ़ती जारी करन केताणीन गवर्नमेंट लॉकडाउन न घाली तो भी पड़ीन उंदेर वो स्वच्छंदंगा लॉकडाउन भी कर लेरे छ। तो काल रमजान संदर्भंगा हैदराबादेर माई पाता बस्ती रेद, चार मीनार कनेन पब्लिक देखो तो मामूल का कोनी, पूरा खाली हनु उसक्या रेडे करन कतो हेट पड़ेनी जतरा पब्लिक। पुलिस वाळे बगले माईती अतरा बरकारे माईकेर माई अतरा रद्दी मत, social distance maintain करो, physical distance maintain करो, एकेन एक मत लागो, मास्क घालो, मास्क घालो, हनु हनु करन केताणीन अतरा बरकारे तो भी पब्लिक काई मानेन नकाम छी। कसेन करन कतो मुसलमानेर माई मोटो पांडगा कुणसो करन कतो रमजान। रमजानेर हाट आपणे हिंदू माई घणे कतो घणे पंडगाल रच। दसरा रेद, दीपावली, संक्रांति, उगादि, अजी काई करन कतो, ये होळीर तो कपड़ा मपड़ा लेईनी पड़ीन। असे असे मेन मेन पंडुगान जकोणीन पंचमीन भी घणे कतो घणे मनक्या नवे नवे कपड़ा लच। तो मुसलमानेर माई एकच एक मोटो पंडगा रमजान। तो ये रमजानेर दाड़ हाट करे सारू काल अतरा अतरा पब्लिक। तो गवर्नमेंट भी उंदेन काई एक सलाह सूचना काई दिनीच करन कतो तम नमाज पढ़ो तो तमार घरे माईच नमाज पढ़ लो, बाहर कतो मस्जिदेर माई मत। मस्जिदेर माई चार नहीं तो पांच मनक्या, वोती ज्यादा मत। हनु करन केताणीन already government declare कर नाकी छ। अन वजह काई छ करन कतो आज ये 4 घंटा टाइम पर कुणसो मनक्या केवड़ी जावा। तो हैदराबादेर माई घणे मनक्या कुणसी को एक काम करन बंचे सारू जा मेले। थोड़सेक मनक्या अड्डा पर, अड्डा पर कुणसो काम मळा जको काम कर लो सारे दाड़ो। तो ये अड्डा पर काम करे वाळे मनक्या वो एक सर्किल रच कर चौरस्ता। तो वो चौरस्ता पर परबाती देखू करो तो नावड़ेनी जतरा पब्लिक। उंदेन कुणन काई न को एक मनक्या आवे, अतरा मनक्या चाय करन केताणीन वो लेबरे उंदेन काम करे वाळेन लेलेन डगर जावे। तो परबाती 6 बजेती 10 बजे लगा, ये टाइम में कुण काम लगाड़? काई को सारी दाड़ो परबातीती सांझे लगा करन कतो कुण को एक मनक्या काम लगाड़? तो अब उंदेन काम छेनी तो एक एक मनक्या कतरा परेशानी हेरे छ। आज रेलवे स्टेशन देखो तो भी फुल्लु, बस स्टेशन देखो तो भी फुल्लु। पण इना ये 4 घंटा टाइम पर कुणसो मनक्या केवड़ू जावा? हैदराबादेती उंदेन मलगेन जाणो करन कतो 4-5 घंटा जर्नी, बसे रेनी, बसे ओनली 4 घंटा चालरी। तो वो कू जावा? अतरा परेशानी छ। थोड़से मनक्या काई को एक व्हीकल भान लेन जा रे, वो व्हीकल लेन जकोणीन 1000 रुपया करन कतो ना 2000 रुपया, 3000 रुपया किराई लेरे छ। तो रेटिंपू केर बात काई के करन कतो लॉकडाउन छ, पेट्रोलेर रेट बढ़गी, डीजलेर रेट बढ़गी, हम कू बचा, हनु करन केताणीन। अजे के क्याबे वाळे मनक्या उंदेर फाइनेंस भांदेनी तो फाइनेंस वाळे उंदेर व्हीकल से भोटो लेलेर अवकाश छ। फाइनेंस भी भांद सकरे कोनी। तो आज देखो ओला उबर वाळे रेद, ऑटो फाइनेंस वाळे रेद, घणे कतो घणे परेशानी छ ये कोरोनाती। तो ई कोरोना आजी कतरा दाड़ रच काई नको मालम छेनी, पण तम मात्रम सेवेन जाग्रतगा रेणु, समाळन रेणु। तो आज मनक्या मर जा तो मनक्या उंदेन गाड़ेन, बाळेन जागा छेनी तो गंगा नंदीर माई फेंक दे रे मनक्या उंदेन। तो गंगा नंदीर माई मर्दा नावड़ रे कोनी, 125 मर्दा उत्तर प्रदेश मा फेंके जको मर्दा बिहार साम निकल रे कजना, अतरा दूर पाणी मा मारलेन डगरगे। तो वो पाणी पीणु का न के, पाणी मा भी कोरोना छ का, हनु करन केतानी न पब्लिक पूरा परेशानी मा छ। तो ये मर्दा उंदेन हनु फेंक दिने कतो माछली खा लिए, काई कोई खा लिए, जीवराज खा लिए, हनु करन केतानी ढेर फेंक दिने। आज कोरोना पेशेंट हूँ। तो देखो, अशी सिचुएशन छ, मनक्या तो पिटपिटा मरण डगर जाव जो मरण डगर जा रे छ। आपण कतरा संभाळन रेणु को, वतरा संभाळन रेणु। अन वजे काई छ करन कतो काल परम एक महबूब नगरेर माई हुई जको एक संघटना। तो महबूब नगरेर माई काई वेगी करन कतो एक घरेर माई चार मनक्यान कोरोना डिगरे, बापेन भी डिगरे, ओर याडीन भी डिगरे। एंदर साथो साथ वजे काई छ करन कतो, उंदर बेटबेटान भी डिगरे, दी बेटान। तो 11 दाड़ेर माई ये चारी ती चारी मरगे। एच महिना मा 2 तारीखेर बाप मरगो, 4 तारीखेर मोटो बेटा मरगो, 11 तारीखेर मात्रम नानक्या बेटा भी मरगो, अन काल ओर याडी भी मरगी। तो ई कता ही करन कतो ई संघटना महबूब नगर नेल्ली कुदरू करन केतानी न वो गामेर माई हुई जको इदे ई सिचुएशन। मेडचल जिल्लार माई बापेन मालम छे जो बेटा मरगो, बेटान मालम छे जो याडी मरगी, आरती बा। एकेन मालम छे जो एक घरेर घर पूरा खाली हेगो जना, वो घरे मा कुण र? अजी लारती कुण को एकलो बचगो करन कतो, तो वो सारी दाड़ो कु दाड़ो काढ़े। हनु छ सिचुएशन। तो देखो मार भाई ब्यावो, आज इदे असे असे केरे तो मनच मसु बाधा लागरी छ। अन काई कराचा, प्रेजेंट ई लॉकडाउन छोड़तानी भी नहीं छोड़ो जो 4 घंटा। ये 4 घंटा ढेर केरे बरोबर छ। 8 बजे ती 12 बजे लगा बैंके चालू, बैंकेर the main main ऑफिसे केले। तो ये ऑफिसेन काई को, नहीं तो बैंके मा पिसा घालेन जाओ। तो केवड़ी गोतो करन केतानी पुलिस पूछे जना, वो काई का बापड़ा? हनु गोतो करन कतो, वो मुंडे माईती वात काढ़ेनी जरा आंगच पुलिस वाला मार दे रे। इदे हनु छ बैंके उंदेन येना वोना थोड़सेक सडलिंपु छ। अन कालेन तूर्पु गोदावरी जिल्ला सामर्ला करन केतानी न सामर्ला कोटा वत एक घोर रोड प्रमादम जरगी। ये रोड प्रमादम माई जकुनी न चार मनक्या मरगे अन पांच मनक्या थोड़सेक थोड़सेक चोटे लागेरो। वजे निजामाबाद जिल्लार माई काई हेगी करन कतो एक एम्बुलेंसेर माई बेटा कोरोना ती मरगो। बेटा डेड बॉडी न घरेन ले जारो। घरेन ले जारो जकोनी न आधी वाटे पर एक टिप्पर को काई को एक टिप्पर रांग रूटेर माई आई, रांग रूटेर माई आई जकोन टिप्पर वो एम्बुलेंसेन ठोकना मार देनी, एक्सीडेंट हेगी। तो एक्सीडेंट हेगी तो वो एम्बुलेंस मा already dead body बेटार, बेटार डेड बॉडी छ जकोन छ, बाप भी ये एक्सीडेंट माई मरगो। तो देखो आज एक एक केरे तो खाली आंखीर माईती पाणी आयर छ। तो असी सिचुएशन डिगराई छ। आज गोरमाटी टांडे माई भी घणी जागा कोरोना डिगराई छ। तो तम सेवेन कोरोना ती तम जरा संभाळन रेणु, तमार फैमिली मेंबर्सेन दृष्टि घालेतानी रेणु, केवड़ी भी जाओ तो भी मास्क घालेन जाणु, social distance maintain करणु, physical distance maintain करणु, शेक हैंड नहीं देणु, गळेन गळो नहीं मिलणु। ई टाइम च कोनी, पेना राम राम केते ते का, राम राम जस्ट ओतराज, उती ज्यादा कामच मत करेन जाओ। कोरोना पेशेंटेन काई छ करन कतो उती घणे मनक्या चमक रे छ, उती काई वाते कर आतरा आतरा दूर रेणु बरोबर छ। ऊ मास्क घालो, आपण मास्क घाले, करन कतो काई प्रॉब्लम काई छेनी। घरे माईच कोरोना डिगराया करन कतो आज घरेर my home quarantine isolation मा रखाड़तानी न वोन आपण करन घालनु, वो घणो मोटो सेवा, वोन बचाली दिन करन कतो जिंदगी भर कतरा नाम लग देखवा। पण न आज कोरोना आयगे जको मनक्या तम चमको मत, चमकतानी घणे मनक्या मरण डगर जारे। ई कोरोनार वैक्सीन भी हम आज अतरा मनक्यान दिने, काल अतरा मनक्यान दिने करन केतानी गवर्नमेंट ढेर केरीच बरोबर छ। वैक्सीन देरी जकोनी न, वैक्सीन देरीच बराबर। पण न ई वैक्सीन लेतानी काई मतलब? आज वैक्सीन ले मेले जे मनक्यान भी कोरोना डिगराई, वैक्सीन ले मेले जे कोरोना ती वो मनक्या भी आज मरण डगर जारे। तो देखो, आज एक एक गोरमाटीर माई, असल तांडेर माई कोरोना असल हेती कोनी जको। कतये मर जाया करन केतानी वैक्सीन लेल दे, वैक्सीन लेल दे जनाती उदेन ताव झल्ली दिनो। ताव झल्ली दिनो करन केताणी ना जान हॉस्पिटलेम दिकाळा तो हॉस्पिटलेम अत पकड़ा कोनी करन केताणी गांधीम ले जान पटक दिने। गांधी माई जान होटो आव तो मर्दा वेन जारो छो। ई कत ही संघटना करन कतो नारायणखेड़ एरिया माई इदे ई जरगरी। इदे हनु आज खाली पीली उंदेन काई रोग छे तो फेर गवर्नमेंट तो वैक्सीन लेलो, टीका लेलो करन केरी, बरोबरच। लेले रेच, हन मरण डगर जारे। काई रोग छे, काई छे उंदेन एक्टिव का देखो तो एक्टिव का हनु चार पांच मनक्या नारायणखेड़ एरिया माई मरगेच। तो इदे हनु छ सिचुएशन। तो कोरोना टीका तम लेणु का ना का तमनेनच मालम। एक एक हॉस्पिटलेर माई ऑक्सीजन छेनी तो मर जारेच। ऊपिरितितुलु, काई छ ये, काई ऊपिरितितुलु, गोरमाटी मा मन अतरा आइडिया छेनी, पण इना ये ऊपिरितितुलु मार खाजारीच केर बात। वो माहितीच आपण वाळलेर, फिल्टर वेरो माई, मोत्तम वाळलेरो, श्वासा निश्वासा हनु। जकोणी ना असल वोच आज ये कोरोना ती उंदे पर इफेक्ट पड़ताणी ना, इदे हनु मर जारेच। आचो आचो खाओ। गर्मीर चीजें ज्यादा खाओ। गर्मीर चीजें खाओ, तातो पाणी पीवो, सुंटी मिरियाली, ये वो से घालताणी ना, अदरक लसण, अदरकेर चाय पीवो, इदे असो करो। तो कोरोना आपण काई छ ये कोरोना, कोरोना करन केताणी दाड़ी कोरोनार ऊपरच केरोच करन केताणी ना, तम तो गलत नहीं समझणु। अन येर साथो साथ काले ना वरंगल जिल्लार माई काई हेगी करन कतो गोर गरीब काई को झुपड़ी भांदलेन बेटे रे। झुपड़ी घाललेताणी ना उंदेर बचाणो वो बचरे। जको ई जागा हमार छ, आता तम झुपड़ी कू घालो, हनु करन केताणी ना झुपड़ी मा अंगार घाल दिनो तो वो झुपड़ी ती एकेन एक, एकेन एक, एकेन एक, एकेन एक लागताणी ना 50 झुपड़ी काल बळगी। ये कोरोना टाइमे पर इदे असो पापी, असो काम करेर अवसरम का? दसेक दिमागेती काम करो, असे असे काम करेर नहीं जाणो। ये कोरोना टाइमे पर कुण बचन, कुण मरगो मालम छेनी। खाली पीली वो बंचरे जे मनक्या उंदेन, काई को झुपड़ी घालेन चार दाड़ बंचते हुणो। पण वो जाग तो उंदेर कोनी करले रे काई। इन फ्यूचर माई काई को मोटी मोटी अपार्टमेंट भांदले, काई भांदले। असे असे पापी लोग तयार हेगे जना इदे हनु कोरोना आईस। पसे उंदेन कोरोना आंग लेलेन डगर गी करन कतो आचो रच करन केताणी मन तो हनु लागरी। एवरेस्ट चढ़ेन जारे घणे मनक्या, तो एवरेस्ट चढ़ेन जारे जको मनक्या, घणे मनक्या, वोती भी काई को एक हनु वायरस अटैक हेताणी ना थोड़सेक थोड़सेक मनक्या मर जारे। 30 मनक्या लगा अनारोग्यंगा छ कच, अन दी मनक्या दूसरे दूसरे देशेर मनक्या, कालेन अमेरिकार एक, स्विट्जरलैंडेर एक, ये दी मनक्या एवरेस्ट चढ़ेन जान मरगे। भाईपणार माई घणी लड़ाई हेजारी छ। भाई काई को भोजाई ती हंसो, भोजाई ती थटा कीदो, हनु करन केताणी ना भाईन मारनच मारना होगस ओर भिया। तो ई कत करन कतो निजामाबाद जिल्ला आरमूर माई हुई जको इदे ई संघटना। तो इदे हनुच सिचुएशन। वाईएस राजशेखर रेड्डी आज रैतु उंदेन सेन जरा भरोसा देरोच, अन उंदेर उंदेर अकाउंटे मा 5000, 7500 रुपया काई को घालरोच। पीएम नरेंद्र मोदी जकोणी ना 2000 रुपया काई को घालरोच। तो तमार तमार अकाउंटे मा आवगेच का कोनी का, अन चेक करनो करन कतो सांझे लगा तम सेवेन जरा चेक करलो। तो देखो मार भाई भियाओ, नरेंद्र मोदी सार जकोणी ना 2-2 हजार रुपया घालरो बरोबर। पण ना तेलंगाणारो सीएम केसीआर काई करो ते कोणो देखो। तो वही भी घालच काई को चार दाड़े मालम छ। तो देखो मार भाई भियाओ, ये कोरोना टाइमे पर पीएम नरेंद्र मोदी सार भी दिकारो कोनी, अमित शाह भी दिकारो कोनी करन केताणी ना घणे मनक्या कमेंट घालरे छ। ऑलरेडी कालेन राहुल गांधी सार भी काई केरो करन कतो, ये दोई केवड़ी डगर गे, असल दिकारो कोनती। पीएम तो असल नरेंद्र मोदी सार कत्ती ओर पतो छेनी करन केताणी ना केरो छ, काई छ देखणो, हाजी नेक्स्ट दिका देखणो। येर साथो साथ कालेन ये कोरोना टाइमे पर घणे मनक्या पब्लिक परेशानी हेरे, अन आरोग्यश्री माई, ये काई छ करन कतो कोरोना पेशेंट उंदेन आरोग्यश्री माई भेळणो करन कतो कतराई मनक्या कतोई मानरे कोनती। शर्मिला भी केरी आखरी पर। शर्मिला काई केरी करन कतो आरोग्यश्री मा भेळणो, बगलेर मा आंध्रा मा देखो तो आरोग्यश्री मा भेळ मेले छ, अन एवढी भेळे कोनती। अन पछे काई छ करन कतो ऑक्सीजन ते छे तो घणे मनक्या मर जारे छ। 3500 रुपया छ जकोणी ना ई कोरोना टीका बाहर प्राइवेट हॉस्पिटल मा 40,000 लगा मळरी छ। तो देखो, आज अतरा अतरा पैसा वसूल करे छ प्राइवेट हॉस्पिटल वाले। तो इंदेर ऊपर जरा से सीरियस छ। अन वजे काई छ करन कतो आपणे दी हात, दी टांगे, दी आंखी, नाक, मुंडो से अतरा ब्रह्मांड नगा दे मेलो भगवान। पण इन आपण काई करेचा, कसं को एकणो सोच लेणो। MLA छ, MP छ, मिनिस्टर छ, ये छ, वो छ, से छ, IAS, IPS, घणे मनक्या छ। पण इन ये कुणी काम करेनी जकोण इन काम आंध्रार माई कालेन एक लेडीज केर बात, ओन दोई आंकी बी छे। आंकी छेनी जना काई करन कतो मिनार मिना पिंचन आवच। तो पिंचन आवच जकोण इन ये 5 मिनार पिंचनेर पिसा जको सोनू सूद करन केताणी न एक सिनेमा एक्टर छ ओर फाउंडेशनेमा घाली। तो कतरा ग्रेट को देखो एक। आज सोनू सूद कतरा आचो काम कररो छ। आज चिरंजीवी रेद, कतो सुपरस्टार रेद, मेगास्टार रेद, पावर स्टार रेद, ई स्टार रेद, ऊ स्टार, कुणसे भी स्टार रेद, रेबल स्टार। ये कुणसी स्टार करेनी जकोणी काम, कुणसी पॉलिटिकल वाला करेनी जकोणी काम, इदे ई कररी बापड़ी। ई करे जको कररी सोनू सूद कररो छ। ये कुणसी हीरोइन न ये स्टार लोग करेनी जकोण काम, ई सोनू सूद कररो छ। तो देखो, ओर फाउंडेशनेमा थोड़सेक थोड़सेक पिसा घाले करन कतो अजी आंग घणे मनक्यान हेल्प करच करन केताणी न ओर फाउंडेशनेम भी पिसा घालरे। तो डॉक्टर ले उंदेन अजी दूसरे मनक्यान रेन जागा छेनी तो ओर सोनता होटलेन भी देना ताणी न तम यूज करलो करन केताणी न कररो जको एकलो से एक मेन मनक्या कुण करन कतो सोनू सूद। वोन म हैंड्स अप करू छू। तो असे मनक्या रेणो। पण इन काई छ करन कतो आज एकेन पाप न करणो, एतिनांग झुपड़ी बाळो को जको मनक्या असो असो तो न करणो। विशाखापट्टणम माई एक जरगी जको सिचुएशन काई करन कतो पेटेती रे दीजी वेर बायले की लेडीज। तो वो लेडीजेन जकोणी न काई छ करन कतो हॉस्पिटलेम गे पकड़े कोनी। तू तार कोरोना टेस्ट कराला, कोरोना टेस्ट कराला लाव जेर पछच तोन आता हॉस्पिटलेमा ट्रीटमेंट दाचान डिलीवरी कराचा करन के। वो काई को कोरोना टेस्ट करायन गी, कोरोना टेस्ट करायन गी जकोण देखो तो बड्डी बड्डी लाइने। एक एक जगह कोरोना टेस्ट करायेर जगह तावड़ेमा कोण हुबे करन चेपलू मेलले ताणी हुबे रे, चेपलू लाइने मेलले ताणी। हनु छ तेलंगाणामा कतो, आंध्रार माई, आंध्रा हे तेलंगाणा रे अतरा छ। जकोणी न बापड़ीसी उ लाइनेम हुबी हुबी वोतस डिलीवरी वेगी। तो देखो इदे अशी सिचुएशन मामूल वेला कोनी, एकेकेर वेला देखो तो आंकी माईती पाणी भी डिगरा छ। तो इदे हनु आईच ये टाइम पर घणे एग्जाम्स येते, ये एग्जाम्स से पोस्टपोन हेगे, सिविल्स प्रिलिमिनरी करन केताणी न उ एग्जाम भी पोस्टपोन हेगो छ। अन वजह काई छ करन कतो, अब मध्य प्रदेशेर माई काई करे छ करन कतो, कोरोनाती घरे घर बारी दहनु मरगे तो छिचाबरूर परिस्थिति काई करन केताणी जना आज याडी भी मरगी, बाप भी मरगो। बेट बेटा अनाथा हेगे, उंदेन कुण देख? ये टाइम पर मध्य प्रदेशेर गवर्नमेंट काई कररी छ करन कतो, वो से छिचाबरून याडी बाप कोरोनाती मरगे करन कतो, उंदुर अकाउंटेमा मीना मीना 5000 रुपया उंदुर पढ़ाई मढ़ाई से फ्री कच। तो इदे ई काम हर एक स्टेट करनु करन केताणी न मार मनवी छ। MLC election से हेती तेलंगाणार माई काई एवढी एवढी जरा थोड़सेक जागा AP तेलंगाणार माई जको ये MLC election से भी से पोस्टपोन हेगी छ। तो देखो मार भाई भी आवो, अब तो सिचुएशन इदे हनु छ। एक एक मनक्यान ऑक्सीजन छेनी तो ऑक्सीजन चाणू करन गे करन कदा ना, कदा ना, गे जाव जना जकोणी न उंदुन सतारे छ। एक बायले की लेडीज काई की करन कतो हॉस्पिटले माई उंदेर वाला हॉस्पिटलेमा घाल मेले ऑक्सीजन चाणू, ऑक्सीजन चाणू को जना जकोणी न जतानी ऑक्सीजन पूछेन गी जना जको तू माकन हनु संसार किती करन कतो, तो वोर पर अटैक कररो गजू, काई छ अत्याचारम कररो गजू। तू माकन मन भळी करन कतो, अब ई डायरेक्ट बात नी केणो, मन भळी तो तोन म ऑक्सीजन दूचू। हनु को जको सिचुएशन इदे हनु डिगराई छ। तो देखो मार भाई भी आवो, ये टाइम पर भी इदे असो असो कामा कररे छ। तो काई करा अब से केते के करन कतो तमने भी से येरस बारेमा केरो करन लागा। काल हाथी कच 18 हाथी काल मरगी कत करन कतो ई एवढी आसामे साम कच नागोम जिल्ला वत काई छ करन कतो बिजली पड़न को काई को इद हनु हनु मरगी हाथी 18। तो दाड़े दाड़े इद हनु हनु कम हेते जारे छ। अन महाराष्ट्रमा काल एकच दाड़ेर माई कोरोना केसेस देखो तो 42,582 corona positive cases अन 850 मनक्या कतो 850 मनक्या काल कोरोनाती मरगे। अन येर साथोसाथ ओनली आपण तेलंगाणार माई देखो तो corona positive cases 4693 अन 33 मनक्या मरगे। आंध्रमा देख तो 22,399 corona positive cases छे अन 89 मनक्या मरगे। इंडियार माई देख तो काल एकच दाड़ेर माई 3,62,727 corona positive cases छे अन 4120 मनक्या कोरोनाती मरगे छ। तो देखो, एक एक दाड़ेमा 4-4 हजार मनक्या मररे छ। तो येन बट्टी आपण कतरा समाळन रेणु को तमज देखलो। तो अजी घणी न्यूज येती केर, पणीन आपस घणो मोटो वीडियो हेगो छ, 20 मिनट लगा। चाहल करन केताणीन एक कांई छ करन कतो क्रिकेटर, उंदेर याडी बापेन भी कोरोना डिगरे। तो आज क्रिकेटर छी क, तो कांई हीरो छी क, हीरोइन छी क, मिनिस्टर छी क, MP छी क, MLA छी क, CM छी क, PM छी क, छपरासी छी क, कलेक्टर छी क करन केताणीन कांई कोनी देखरी कोरोना। कोरोना सेर ऊपर अटैक कररी छ। हम गोरमाटीर छा, हम घणे ताकतेवाळा छा, हम बाटी खावा छा, बोटी खावा छा, खोळी खावा छा, नूण मरचा खावा छा, हनु करन मोतेबरी माई मत जाओ। कोरोना केनी छोड़री कोनती। तो कोरोनाती हरेक मनक्या जरा समाळन रेणो। वाया नातरा घणे मनक्या कररे छ ये कोरोनार माई। वाया कर तो 40 मनक्याती मर जा जना 20 मनक्याती, गवर्नमेंट गाइडलाइंस। तो ये 30-40 मनक्याती करलो, महा करन कतो 50। तो महा, तमने वाया करनु करन लागत तो करो, पणीन अजी आंग घण टाइम छ। वाया कर तो भी वायामा हरेक मनक्या मास्क घालो, social distance maintain करो, एकेन एक नहीं लागा जो। नाचते कूदते धूमधाम करा, ई करा, ऊ करा करन कतो एकेर चमटाल एकेन लाग जाच अनि एकेर कोरोना एकेन लाग जाच। कोरोना वाळा कुणसो पेशेंट कु मालम कोरोना वाळो। वो आताणीन आपणेमा भळो करन कतो, ओर निकलस हेटेती ऊपरे लगा चू कर, चू कर जो कोण एक एक चुक्का भी कांई, छींक जना उंदेर, थूक पड़ जना कांई, वाते कर जना कांई, नहीं तो नीन आपसे केव करत तो तमने से बल्लाई लागतो। पण इना यदे ये जाग्रताल मात्रम पाटिंचो, मास्क घालो। तो ये छ आजेर न्यूज। दाड़ी मार न्यूज देखरे छो, देखताणी सपोर्ट करे छे सर्व हरेक मनक्यान म धन्यवाद केतो हुयो। म तमार जादव सीनू नायक। जय सेवालाल।